उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। भारतीय जनता पार्टी के अल्पसंख्यक मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी ह लीन आज प्रेस वार्ता अउ किहिन कि अवइया चुनाव म जम्मो वर्ग ल मिलही समर्थन। भाजपा अल्पसंख्यक मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी आज पत्रकार वार्ता में किहिन कि प्रदेश म भाजपा के जनाधार लगातार बाढ़त जात हे। कांग्रेस के सरकार ऊपर आरोप लगात जमाल सिद्दीकी ह किहिन कि केंद्र सरकार के कतकोन योजना ल नाम बदल के कांग्रेस पार्टी के नेता मन के नाम म ओला चलाए जात हे, लेकिन वास्तव में पैसा केंद्र सरकार ले ही मिलत हे। उनकर कहना रहिसे कि राज्य में युवा मन के स्थिति भी अच्छा नहीं है, काबर कि ओमन पढ़ाई लिखाई के बाद पहली यहाँ रोजगार के संभावना जोन हो सकत रहिस हे, अब वैसन कमती हो गए हे। यही पाए के राज्य सरकार ह बेरोजगार के नाम पे युवा मन ला भत्ता देवत हे, जोन की बहुत पर्याप्त नहीं है। जमाल सिद्दीकी के कहना रहिसे कि यहाँ के युवा मन पहली भी पड़ोसी राज्य में जाके रहिन हे, जिहाँ उनकर शोषण होत रहिस हे। अभी भी कांग्रेस के कार्यकाल में यही स्थिति बने हुए है। ये जो पोस्टरबाज सरकार है, जो हिंदू मुस्लिम कार्ड खेलकर फिर से सत्ता में आना चाहती है, 5 सालों में छत्तीसगढ़ को बहुत पीछे कर दिया है। इस सरकार के खिलाफ जो अल्पसंख्यक समाज है, वो जागरूक हो और इसको उखाड़ कर फेंकने में सड़क पर उतरे। नहीं, लोगों में हम जाएंगे, हम बताएंगे कि किस प्रकार से पड़ोस के मध्य प्रदेश में डबल इंजन की सरकार काम किया है और 5 साल में मध्य प्रदेश का विकास हुआ है। आप उत्तर प्रदेश में देखेंगे, आप जो है महाराष्ट्र में देखेंगे, आप गुजरात में देखेंगे, तो किस प्रकार से डबल इंजन की सरकार ने डेवलपमेंट का काम किया है। और वहीं छत्तीसगढ़ ने सिर्फ योजनाओं का नाम बदलकर श्रेय लेने का काम किया है और उसका जो है बुरका फाड़ने का हम काम करेंगे। और मुझे यकीन है कि अल्पसंख्यक समाज इस बार भारतीय जनता पार्टी के साथ आकर फिर से भारतीय जनता पार्टी की सरकार को बनाने में काम करेगा। उनकर कहना रहिसे कि अवइया विधानसभा और लोकसभा चुनाव में अल्पसंख्यक समुदाय के डहार ले भाजपा बहुत बड़े संख्या में समर्थन मिले के उम्मीद अभी ले नजर आवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह सीतापुर क्षेत्र के करिन दौरा अउ नवा पुलिस चौकी के करिन उद्घाटन। प्रदेश के खाद्य और सांस्कृतिक मंत्री अमरजीत भगत ह काली अपन क्षेत्र के दौरा म रिहिन। ए बेरा म सीतापुर विधानसभा क्षेत्र के अंतर्गत केरजू गांव में आपराधिक गतिविधि मन ल रोके बर पाछू दिन म मुख्यमंत्री के प्रवास के दौरान स्थानीय ग्रामीण मन पुलिस चौकी खोले के मांग करे रिहिन हे। ए बेरा म अमरजीत भगत ह किहिन कि मुख्यमंत्री के घोषणा के अनुसार केरजू म नवा पुलिस चौकी बन के तैयार हो गए हे। अमरजीत भगत ह ए चौकी के लोकार्पण करत किहिन कि अब इहां आपराधिक गतिविधि में नियंत्रण रखे म पुलिस ला काफी मदद मिलही। अपन यात्रा के दौरान अमरजीत भगत ह कतकोन किस्म के सांस्कृतिक और सामाजिक कार्यक्रम में घलो शामिल होइन। ए बेरा म केरजू म होए फुटबॉल टूर्नामेंट में भी मंत्री ह शामिल होके ओकर आयोजक मन ला धन्यवाद दीन। उनकर कहना रहिसे कि क्षेत्र के विकास बर राज्य सरकार ह हर किस्म के प्रयास करत हे, जेखर ले लोगन मन ला सुविधा हो सके अउ मदद मिल सके। उहें, कांग्रेस के टिकट के दावेदारी ऊपर किहिन कि इहां ले भले ही 15 से 20 झन के नाम आवेदनकर्ता के रूप में गे हे, लेकिन टिकट कोनो एक ला ही दे जाही। अब ओकर बाद बाकी कार्यकर्ता अउ आवेदक मन ला एक उम्मीदवार ला अपन पूरा समर्थन देना पड़ही, तभी कांग्रेस के एक घांव फेर सरकार बने के रास्ता बनही। पुलिस सहायता केंद्र खोलने का था और मुख्यमंत्री जी जब प्रवास पे आए थे तो लोग मांग किए थे। यहाँ से कोई भी घटना की रिपोर्ट लिखाने के लिए 40 किलोमीटर दूर, 30-40 किलोमीटर दूर सीतापुर जाना पड़ता था, तो लोगों को परेशानी होती थी। लोग मांग किए थे, उनकी मांग को ध्यान में रखते हुए माननीय मुख्यमंत्री जी ने घोषणा किया था, आज उसका शुभारंभ किया गया। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भारतीय जनता पार्टी के अल्पसंख्यक मोर्चा के रायपुर में होइस प्रदेश स्तरीय कार्यकर्ता सम्मेलन। छत्तीसगढ़ के विधानसभा चुनाव ल देखत भारतीय जनता पार्टी ह हर किस्म के मोर्चा प्रकोष्ठ मन ल घलो सक्रिय बनाए के प्रयास लगातार करत हे। यही कड़ी म आज भारतीय जनता पार्टी अल्पसंख्यक मोर्चा के प्रदेश स्तर के कार्यकर्ता सम्मेलन के आयोजन करे गिस। शहीद स्मारक भवन में होए ए कार्यक्रम म प्रदेश अध्यक्ष शकील अहमद और राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी समेत अलग-अलग जिला के पदाधिकारी मन घलो शामिल होइन। ए कार्यक्रम म भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष और प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह, प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव, प्रदेश प्रभारी ओम प्रकाश माथुर, सह प्रभारी नितिन नवीन, संगठन महामंत्री पवन साय, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल समेत कतकोन पदाधिकारी मन अपन विचार व्यक्त करिन। कार्यक्रम में घोषणा पत्र समिति के संयोजक विजय बघेल घलो मौजूद रहिन। उनकर कहना रहिस हे कि भाजपा ए दारी हर वर्ग के विश्वास हासिल करे के प्रयास करत हे। उहें, अल्पसंख्यक मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी के कहना रिहिस हे कि भाजपा ह अल्पसंख्यक मोर्चा के जरिए अल्पसंख्यक समुदाय के विश्वास लगातार हासिल करत हे। छत्तीसगढ़ समेत दूसर राज्य म एखर बदलाव जल्दी ही चुनाव म देखे बर मिलही। कार्यकर्ता सम्मेलन में कार्यकर्ता मन ल यहू बताया गिस कि अलग-अलग जिला में जहां भी अल्पसंख्यक समुदाय के मतदाता मन हवय, ओला केंद्र सरकार के कामकाज के उपलब्धि के बारे में विस्तार से बताया जाए, ताकि केंद्र के सरकार के संगे संग भाजपा के कार्यकर्ता मन के प्रति उनका विश्वास अउ मजबूत हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग ग्रामीण विधानसभा क्षेत्र में आम आदमी पार्टी के कार्यकर्ता मन निकालिन रैली। दुर्ग ग्रामीण विधानसभा क्षेत्र म काली आम आदमी पार्टी के रैली में पंजाब के विधायक गैरी बिरिंग जी पहुंचे रहिन हे। उनकर कहना रहिस हे कि राज्य म कांग्रेस अउ भाजपा के सरकार लगातार पाछू 50 साल ले बनत हे। एकरे सेती ए दारी आम आदमी पार्टी ह एक विशेष प्रयास करत हे, काबर कि मतदाता मन ल एक नवा किस्म के विश्वास होना चाही। पुराना सरकार मन जो भी वादा करिन, ओला आज तक पूरा नइ कर पाइन। यही पाय के आम आदमी पार्टी ह ऐसे वादा करना चाहत हे, जौन की पूरा घलो हो सके। 2 हफ्ते पहले ही अरविंद केजरीवाल जी यहाँ पे आके छत्तीसगढ़ के लोगों को नौ गारंटी देके गए हैं। तो आम आदमी पार्टी घोषणा पत्र की बजाय गारंटी पत्र में विश्वास रखती है, क्योंकि आपने देखा होगा कि दिल्ली में 2020 में जब इलेक्शन हुई तो आम आदमी पार्टी लोगों को ये बोल के सत्ता में आई कि अगर हमने काम किया है तो वोट देना, वरना मत देना। तो लोगों ने फिर भी 70 में से 62 सीट दी। दिल्ली के लोगों ने पूरे देश को बताया कि आम आदमी पार्टी जो घोषणा करती है वो घोषणा नहीं होती, वो काम की गारंटी होती है। तो इसी कारण हम गारंटी देते हैं। पंजाब में भी हम 10 गारंटी दे के सरकार में आए थे और छत्तीसगढ़ के लोगों को नौ गारंटी हम दे चुके हैं और 10वीं गारंटी आने वाले समय में जो किसान भाइयों के लिए और हमारे आदिवासी भाइयों के लिए होगी, वो गारंटी देंगे। नौ गारंटी हमने दी है, जिसमें मुफ्त बिजली 300 यूनिट हर घर में देने की गारंटी हमने दी है और जिन लोगों का पुराना बिजली का कोई बिल खड़ा है, उस बिल को एक बार माफ़ करने की गारंटी दी है। 24 घंटे बिजली सप्लाई की गारंटी दी है। हमने रोजगार की गारंटी दी है कि छत्तीसगढ़ में 10 लाख सरकारी नौकरियां हम लोग निकालेंगे। प्राइवेट और ठेकेदारी सिस्टम, जो कॉन्ट्रैक्ट सिस्टम है सरकारी में, वो उसको बंद किया जाएगा और जब तक नौजवान बेरोजगार हैं, उनको 3000 रुपये बेरोजगारी भत्ता दिया जाएगा। उहें, जिला सचिव दुर्ग के संजीत विश्वकर्मा के कहना रहिस हे कि आम आदमी पार्टी के कार्यकर्ता मन में दुर्ग जिला में काफी उत्साह देखे बर मिलत हे। उनकर कहना रहिस हे कि अवइया विधानसभा चुनाव में एक घाव परिवर्तन के लहर संभवतः चले के पूरा उम्मीद हे। दुर्ग ग्रामीण के कार्यकर्ताओं में काफ़ी उत्साह है, काफ़ी जोश है, जो कि आज यहाँ स्टेशन मोड़दा के छह वार्डों में, वार्ड नंबर 16 से लेकर 21 तक में सभी में पदयात्रा करते हुए लोगों को आम आदमी पार्टी के बारे में जागरूक किया है। आम आदमी पार्टी इस बार बदलाव के लिए तैयार है, ये मैसेज देने में कहीं ना कहीं हम लोग कामयाब रहे हैं और इस बार आम आदमी पार्टी पूरे दमखम से लड़ रही है, इसके लिए बदलाव यात्रा निकालेंगे। आम आदमी पार्टी के रैली में घोषणा पत्र जारी करके जनता के बीच में ये बात के प्रचार करे गिस कि यदि आम आदमी पार्टी आही तो आम जनता ला कतकोन किस्म के सुविधा वइसने दे जाही, जैसे कि दिल्ली अउ पंजाब म लोगन मन ला मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जगदलपुर म भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन तमिलनाडु के मंत्री उदय स्टालिन के बयान के विरोध म करिन पुतला दहन। तमिलनाडु के मंत्री अउ मुख्यमंत्री एमके स्टालिन के बेटा उदयनिधि स्टालिन ह सनातन धर्म के खिलाफ जोन बयान दे हे कि सनातन धर्म ला देश से खत्म कर देना चाही, ओला लेकर के राजनीति में एक नवा विवाद खड़े हो गए हे। यही पाय के जगदलपुर में भाजपा के IT cell के कार्यकर्ता मन काली उदयनिधि मारन के पुतला दहन करिन और केंद्र सरकार से मांग करिन कि तमिलनाडु के जोन भी सरकार में ऐसे जिम्मेदार आदमी हे, जोन देश और समाज के खिलाफ बयान देवत हे, ओखर खिलाफ कोनो न कोनो किस्म से कानूनी कार्रवाई करे जाए। कार्यकर्ता मन किहिन कि देश में अलग-अलग वर्ग और समुदाय के लोगन मन प्रेम, मोहब्बत, भाईचारा और दया मया के साथ में रहिथें। एकर बाद भी कुछ राजनीतिक दल मन केवल चुनाव के फायदा ला ध्यान में रख के अपन एक समुदाय के, एक धर्म के पक्ष में बयान देवत हें और दूसरा धर्म ला दोयम और बेकार बतावत हें। एखर विरोध करे के बहुत जरूरत हे। भाजपा कार्यकर्ता मन के कहना रहिस हे कि अब जो भी कोई हिंदू या सनातन धर्म के अपमान करही, ओकर खिलाफ कानूनी कार्रवाई करे जाए, ऐसे केंद्र सरकार ला एक निर्देश जारी करना चाहिए। धर्म के खिलाफ बात करते हैं और इसके लिए हम लोग जो है ना यहाँ पर धरना प्रदर्शन के माध्यम से आज उनका पुतला दहन किया गया है और इस प्रकार की बातें करना हमारे देश के लिए अशोभनीय है और हम चाहते हैं कि उनको जो है ना और भी किसी प्रकार की कार्रवाई करनी चाहिए। ये स्टालिन जैसे जयचंद और मानचंद्र के रहते अनेक बार हमारे देश में सनातन धर्मावलंबियों के ऊपर हमले हुए, परंतु ये सब मिट गए। और आज दत्तात्रेय कौल ब्राह्मण उर्फ राहुल विंसी गांधी उर्फ फिरोज खान का पोता राहुल गांधी और उसको ज्यादातर लोग जानने वाले पप्पू मियाँ को ये बताना चाहिए, जो अली बाबा और 29 चोर का कुनबा उसने जोड़ के रखा हुआ है, वो कुनबे के लोग भी क्या यही भाषा बोल रहे हैं? क्या 29 पार्टियों के जो गठबंधन के बाद जो मंथन हुआ, क्या उसमें से सनातन का अपमान करना, सनातन को खत्म करने का जो विष उत्पन्न हुआ है, इस बारे में राहुल गांधी को आकर, उस खड़गे को आकर, सोनिया गांधी को आकर, प्रियंका गांधी को आकर जनता के सामने बताना चाहिए कि हमारे ये जो 29 पार्टियों का कुनबा है, उसकी भाषा भी एक है। तमिलनाडु में स्टालिन के जो मुख्यमंत्री हैं, उनके बेटे ने जो बयान दिया है और जो सनातन धर्म के लिए वही बहुत ही आघात पहुंचने वाला विषय है। उन्होंने मच्छर, डेंगू, कोरोना जैसे शब्दों का उन्होंने वो किया है, तुलना किया है हमारे सनातन धर्म को। क्या ये सही बात है? और इसका पूरा श्रेय यहाँ के छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल को जाता है और सारा खेल जो हो रहा है सोनिया गांधी के इशारे पे हो रहा है। वो कहते हैं हमारे देश के दो टुकड़े उन्होंने ही किए, कांग्रेस पार्टी ने ही हमारे देश के दो टुकड़े, पहले भी कांग्रेस पार्टी ने ही किया, हमारा देश का दो टुकड़ा हो गया और उन्हीं की देन है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग के अंजोरा के शिवनाथ नदी म एक गाड़ी के गिरे ले चार झन के होइस मौत, एक झन के लाश अभी भी लापता। शिवनाथ नदी म एक कार के गिरे ले ओमा सवार पांच झन मनखे मन के मौत हो गिस। एमा एक महिला हे अउ चार झन लइका मन हे। महिला के उम्र 33 साल बताए गे हे, जेकर पहचान तामेश्वरी देशमुख के रूप में करे गे हे। उहें एक हे कुमारी यश लक्ष्मी 13 साल के हे, कुमारी कुमुद 7 साल के रिहिस अउ कुमारी गरिमा 11 साल के रिहिस हे, जबकि एक और लड़का जेकर उम्र करीबन 9 से 10 साल के बीच बताए गे हे, ओखर शव अभी बरामद नइ करे जा सके हे। पुलिस के कहना हे कि गाड़ी बहुत तेज गति से रिहिस हे, यही पाय के राजनांदगांव से लौटत खानी पुल के ऊपर से सीधा नदी में गिरे ले ये दुर्घटना होइस हे। राज्य स्तरीय राहत अउ बचाव दल के गोताखोर मन शव ला मेहनत करके निकालिन, लेकिन फिर भी एक बालक के शव अभी भी निकालना बांचे हे। पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन के निगरानी में गोताखोर अउ राहत बल के कर्मचारी मन अभी भी एक व्यक्ति के शव ला निकाले के प्रयास करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर कलेक्टर सर्वेश्वर भूरे ह चुनाव के तैयारी बर तिल्दा नेवरा म लीन बैठक, अधिकारी कर्मचारी मन संग करिन चर्चा। छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनाव ला देखत प्रशासनिक स्तर म तैयारी शुरू हो गे हे। इही कड़ी में आज रायपुर के कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह तिल्दा नेवरा म जाके उहां अधिकारी मन संग बैठक लीन। उनकर कहना रहिस हे कि तिल्दा नेवरा क्षेत्र म करीबन 110 मतदान केंद्र अइसे हे, जिहां अभी भी पीने के पानी अउ रैंप के व्यवस्था नइ हो पाए हे, काबर कि दिव्यांग मतदाता मन बर रैंप बनाना भारत निर्वाचन आयोग के शर्त के मुताबिक अनिवार्य हो गे हे। बलौदाबाजार विधानसभा के तिल्दा तहसील के अंतर्गत आने वाले जो मतदान केंद्र है, जिसमें हमारे पास 110 मतदान केंद्र है, उनके सेक्टर ऑफिसर्स और सेक्टर पुलिस ऑफिसर्स के साथ, आरओ और एआरओ के साथ बैठक हुई है। इसमें आने वाले समय में जो मतदान केंद्रों में जो महत्वपूर्ण सुविधाएं होती है, रैंप होती है, रोड होता है, पानी, पेयजल की व्यवस्था, टॉयलेट्स की व्यवस्था, उसके संबंध में, मतदान केंद्रों के संवेदनशीलता के संबंध में और चुनाव की जो प्रक्रिया है उसके संबंध में एक छोटा ट्रेनिंग कम मीटिंग हुआ है। और इसके अलावा स्ट्रांग रूम हम लोग इस बार पहली बार तिल्दा में बनाने जा रहे हैं, जिसमें तिल्दा अनुभाग के क्षेत्र में अंतर्गत आने वाले बलौदाबाजार विधानसभा के मतदान केंद्रों की सामग्री का वितरण भी तिल्दा से ही हुआ। उनकर कहना रहिस हे कि जम्मो विधानसभा के मतदान केंद्र में आवश्यक सुविधा उपलब्ध कराना जरूरी हे, संगे संग सामान्य मतदाता मन बर भी सुविधा के जानकारी दिए जाना चाहिए। उनकर कहना रहिस हे कि तिल्दा नेवरा के आसपास चूंकि 110 मतदान केंद्र मौजूद हे, एखर सेती एला देखत ए घांव तिल्दा में भी स्ट्रांग रूम बनाए जाही, जहां मतदान के बाद जम्मो मतपेटी ला, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ला सीलबंद कमरा में सुरक्षा के साथ रखे के व्यवस्था करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। चुनाव आयोग के आदेश के अनुसार ट्रैफिक पुलिस ह हमेशा करत हे चालानी कार्रवाई। इही परंपरा म जगदलपुर के रोड के तीर म खड़े गाड़ी मन के भी चालानी कार्रवाई करे गे हवे। देखा हमर खास रिपोर्ट। जगदलपुर म पाछू कुछ दिन ले यातायात पुलिस डहार ले लगातार बेतरतीब पार्किंग करने वाला गाड़ी मन के खिलाफ चालान के कार्रवाई करे जात हे। ए विषय म उप पुलिस महानिरीक्षक अउ वरिष्ठ पुलिस अधीक्षक जितेंद्र सिंह मीणा ह निर्देश दे रिहिन हे कि हाईवे के किनारे कतको घांव ट्रक मन बेतरतीब ढंग से पार्किंग करे जाथे, जेखर ले आने जाने वाला गाड़ी के दुर्घटना भी हो सकत हे। इही बात ला ध्यान में रखत जतका भी हाईवे में ट्रक मन बेतरतीब ढंग से खड़े हे, ओमन के खिलाफ चालान के कार्रवाई करे जाए, ओमन के चक्का ला लॉक करके ड्राइवर अउ मालिक से आवश्यक जुर्माना भी वसूल करे जाए। पुलिस महानिरीक्षक के निर्देश के बाद एनएमडीसी चौक, परपा नाका, BR cold storage, airport road, petrol pump road, Geedam road में कम से कम 50 के ज्यादा ट्रक मन हाईवे में खड़े करे रिहिन, ओमन के खिलाफ चालान के कार्रवाई करे गिस। ड्राइवर मन ला समझाइश दे गिस कि दुर्घटना ला रोके बर ओमन ला अपन गाड़ी पार्किंग जगह में ही खड़े करना चाही अउ पार्किंग लाइट के भी इस्तेमाल करना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा जिला म सतनाम पंथ के प्रणेता गुरु घासीदास के सुरता म बनाए जाही चांदी के जैतखाम। छत्तीसगढ़ म गुरु घासीदास के लाखों के संख्या में अनुयायी अउ मानने वाला मौजूद हें। यही बात ला ध्यान में रखत बेमेतरा जिला के नवागढ़ म चांदी के जैतखाम के निर्माण कराए जाही। इस संबंध म कांग्रेस के अनुसूचित जाति के राष्ट्रीय प्रकोष्ठ के अध्यक्ष राजेश लिलोठिया अउ बेमेतरा नवागढ़ के संसदीय सचिव अउ विधायक गुरदयाल सिंह बंजारे ह आज जैतखाम निर्माण के पहिली भूमि पूजन करिन। ए बेरा म संसदीय सचिव गुरदयाल सिंह बंजारे ह किहिन कि छत्तीसगढ़ म गुरु घासीदास के संदेश अउ विचार ल मानने वाला बड़ संख्या म मौजूद हें। चांदी के जैतखाम बनाए ले गुरु घासीदास के संदेश ला देश अउ प्रदेश में बगराए में काफी मदद मिलही। संगे संगे समुदाय के लोगन मन उनखर सिद्धांत अउ विचार से नवा सिरा से प्रेरित होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। खरोरा के स्कूल म मनाए गे धूमधाम से कृष्ण जन्माष्टमी के पर्व। स्कूली लइका मन के संगे संग गुरुजी मन घलो करिन पूजा अर्चना। खरोरा के सरस्वती शिशु मंदिर विद्यालय म कृष्ण जन्माष्टमी के तिहार ह पारंपरिक उल्लास के साथ में मनाए गिस। ये मौका म अरुण उदय संस्था के भैया बहिनी मन श्री कृष्ण राधा के वेशभूषा म कृष्ण के लीला प्रस्तुत करिन। कार्यक्रम के मुख्य अतिथि डॉक्टर दुर्गाचरण सामल रहिन, विशिष्ट अतिथि नारायण प्रसाद देवांगन रहिन, उहें प्राचार्य अश्विनी पाटकर ह कार्यक्रम के अध्यक्षता करिन। उनकर कहना रहिस कि लइका मन में जन्माष्टमी के तिहार ल लेकर के उत्साह शुरू से ही बने रहिस हे। ये परंपरा इहाँ कतको बछर पुराना हो गे, लेकिन आज भी तिहार के महत्व कम नहीं हो हे। भगवान श्री कृष्ण की जन्माष्टमी पर्व पर विद्यालय में छोटे छोटे भैया बहनों के द्वारा विभिन्न कृष्ण वेशभूषा के रूप में सजे हुए हैं तथा दही लूट, मटका फोड़ एवं नृत्य का कार्यक्रम का आयोजन किया जा रहा है, जिसमें लगभग 200 भैया बहनों ने कृष्ण वेशभूषा के रूप में सजे हुए अपने खरोरा नगर को वृंदावन बनाने का प्रयास किया जा रहा है। उनकर कहना रहिस कि कार्यक्रम में अलग-अलग कक्षा के करीबन 150 छात्र छात्रा मन भाग लीन और अपन-अपन पसंद के कार्यक्रम प्रस्तुत करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।